राम राम बेबे सारी बाहणां नै। एक धर्मराज की कहाणी सुणाऊंगी। मेरी कहाणी सुथरी लागे तो लाइक करके, शेयर करियो और सब्सक्राइब करके घंटी का बटन दबा दियो। वे एक बुढ़िया थी अर वा बहुत दान पुण्य धर्म करया करती, बहुत धर्म कहाणी, कथा, पूजा पाठ बहुत घणा करया करती। अर तो बेबे उसनै धर्मराज का किम्मे ना करया, और तो उसनै खूब भगती करी, खूब करी आपणे पूजा पाठ, क्यां में कसर नी छोड़ी। बस धर्मराज की ना उसनै कहाणी सुणी कदे, ना उसनै धर्मराज का दान पुण्य करया। अर तो वे बूढ़ी आपणे बूढ़ी होगी, यम के दूत लेण आगे, ले गए। तो आपणा उसनै राह में 16 भवन पार कर के जाणा था। वो यम के दूत बोले, राह में पाप की नदी आई, तो लागी डूबण। जब आपणा उसनै बोले के बूढ़ी माता, गऊ दान करी थी? अक हाँ करी थी। उसनै गऊ याद करी मन में, पूंजड़ पकड़ के वा नदी पार होगी। फेर आगे कुत्ते आगे, लागे उसनै पाड़ण, भौं भौं, कुत्ते लिकड़ण नी देवैं। अक बूढ़ी माई, रोटी गेरी थी कुत्त्यां आगे? अक हाँ गेरी थी। उसनै मन में याद करी, वो रोटी गेर, याद आगी उसके। कुत्ते भी हट गए दूर लिकड़ण दी। आगे गई तो एक काग कां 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 मारे सिर में टोले उसके चोंच। अर तो बोल्या, माई, ब्राह्मण की बेटी ताई तेल दिया था सिर में घालण नै? अक हाँ दिया था। उसनै मन में याद करया, वो आपणे काग भी चले गए। फेर आगे आगे जंगल बना मां के, उगाणे पायां सूल काटे। अर तो बोल्या, बूढ़ी माई, चप्पल जूते दान करे थे? अक हाँ करे थे। अक ठीक सै। उसनै आपणे याद कर लिए मन में, राही मिलगी सुथरी। उड़े कै भी लिकड़गी। वा करते करते किते बरस्या आवै, किते घाम आवै, किते जाडा आवै, तो उसनै आपणा जो भी दान कर राख्या था वो मन में याद कर ले, सारे कै लिकड़ जाओ, जो भी दान कर राख्या था आपणा याद कर ले मन में। अर तो जामते जामते वा पहुँच गई धर्मराज के, चली गई 16 भवन पार करके। धर्मराज के लागी उसकी पेशी, अर तो लाग्या बूझण, तनै के के दान पुण्य करया, के दिया, के कुछ करया? कि मन्नै तो बहुते धर्म पुण्य करे सैं, बरत, कहाणी, कथा, सब किमे करया, जो मेरा तै बण्या, मैं तो आपणी जाण में सब किमे करके आई हूँ। अक तनै सब किमे करया, मेरा तो किमे भी ना करया, ना तनै मेरी कहाणी सुणी, ना तनै मेरा दान पुण्य करया, अर सबका करया आई, तू मेरा किमे नी करके आई। अक देखे, फेर इब के करूँ महाराज? करे के, इब तनै सुरग में जगह कोन्या मिलै, धर्मराज का तो किमे दान करे नी रही, नरक में जगह मिलेगी। अर तो हाथ जोड़ के बूढ़ी बोली, हे महाराज, मन्नै देखे एक हफ्ता खातर उल्टी भेज दे, मैं तेरा भी कर आऊँगी दान पुण्य, जो करणा है बता दे। अक इब तनै कुण बड़न देगा? बहू बेट्यां नै तो किवाड़ बंद कर लिए, अर सब न्यू कहेंगे, भूतणी आगी, भूतणी आगी, मरया होड़ नै कोई बड़न दे है? अक ना महाराज, किमे कर चाहे क्यूकरे कर, अर मन्नै एक हफ्ता भेज दे, इसा कर दे भाई, मन्नै मेरा बेटा बड़ लेण देवै, और कोई नी बड़न देता। अर मैं आपणा दान पुण्य तेरा भी कर आऊँ, तेरी कहाणी सुण आऊँ। बोल्या, ठीक सै। आपणा धर्मराज नै वा एक हफ्ता खातर उल्टी धरती पे भेज दी। भेज दी तो वे गाल में आपणा देखैं सारी, बूढ़ी तो उल्टी आगी, बूढ़ी भूतणी बण के आगी, भूतणी। सब भाज भाज आपणे किवाड़ बंद करैं। देखैं वो सारी गाल में न्यू होगी कि बूढ़ी उल्टी आगी, वा मरी थी उल्टी आगी। उसनै आपणा बेटा आगे बताई सारी बात, बेटा न्यू और न्यू, मैं तो धर्मराज का दान पुण्य कुछ भी नी कर री थी, ना कहाणी कह री थी, अर धर्मराज नै उल्टी भेजी सूं। उसकी एक हफ्ता घर में आ लेण दे मन्नै, मैं आपणा कहाणी सुणूंगी, उसका दान करूंगी, अर फेर उल्टी चली जाएंगी। अर तो आपणे बेटा था, माँ की तो बात उसनै सुणकर मान गया, ठीक सै माँ, आ जा। उसनै आपणा जो उसनै मंगाया सारा सामान ल्या दिया, कहाणी कथा का, दान पुण्य का, लेण देण का जो करणा था, उन्नै बताई, सारा सामान ल्या दिया। अर तो आपणा बहू नै बोली, अक आए मेरी कहाणी सुण ले। बोल्या, अरे फेर मन्नै तो टेम नी, देख, किते खेत में जाणा, किते डांगरां का करणा, किते बाळकां का, अर तो कहाणी सुणन का टेम कोन्या। अब वा बेटा नै बोली, बेटा तू सुण ले मेरी कहाणी। बोल्या, अर माँ, कहाणी तो क्यूकर सुणूं, कदे खेत का काम, कदे घर का काम, कदे बाहर का, मन्नै भी टेम कोन्या। बोल्या, ठीक सै भाई। वा पड़ोसण धोरै चली गई। बोल्या, आए तू मेरी एक कहाणी सुण ले। बोल्या, हाँ बेबे, सुण ल्यूँगी, ल्या सुणा दे। वे वा पड़ोसण नै उसकी कहाणी सुण ली। एक हफ्ता रोज नेम ले लिया धर्मराज की कहाणी कहती, अर जब आपणा रोटी पाणी खामती वा, उसके एक हफ्ता का पूरा करके अर आपणा उसका दान पुण्य जो करणा था वो कर दिया, दे दिया। देकर तो उसने तो, धर्मराज ने तो भेज दिया सुन्ना का रथ उस खातर। आगे जाओ, बिठा ल्याओ बूढ़ी माई ने, हो गए सारे दान पुण्य पूरे उसके। आए यम के दूत लेण, सुन्ना का रथ लेके आए तो अपना सारा गाम देखे, बूढ़ी ने तो सुन्ना का रथ लेण आ रहा है, बूढ़ी ने तो सुन्ना का रथ लेण आ रहा है। सारी गाल के, गाम के कट्ठे हो गए। हम भी चालांगे इसमें बैठ के, सुन्ना का रथ में हम भी चालांगे, हम भी चालांगे। अर तो बूढ़ी माई बोली कि भाई किसे ने नहीं ले जाऊँ, मेरी कहाणी ए नहीं सुनी किसे ने। हैं, जो देखे कहाणी सुनन की कही जब तो सारे नाट गए, अक हमने टेम कोन्या, हमने टेम कोन्या। अर मेरी कहाणी तो पड़ोसन ने सुनी थी, एक पड़ोसन ने लेके जाऊँगी, एक पड़ोसन ने लेके जाऊँगी। अक ठीक सै, पड़ोसन ने लेके जाओगी। तो सारे कट्ठे हो गए, गाल के, गली के, वो बहू छोरा, सारे कट्ठे हो गए। अक देखे, हमने भी तेरी कहाणी सुना दे, हमने भी तेरी कहाणी सुना दे। हैं, सारे पड़ोस क्यां ताई, गाल क्यां ताई, सब ताई कहाणी सुनाई बूढ़ी ने। कहाणी सुनाई तो वे अपने देखे, फिर वो बोले, अक यो तो छोटा रथ सै, सारा गाम के गाल गली के तो इसमें ना आवे, ना आवे। तो अपने उल्टे चले गए। फिर उसने बड्डा रथ भेज्या, बड्डा रथ भेज्या तो जब सारी गाल गली के अर उसके कुणब्या के सारे ने बैठा के लेगी, सुर्ग में जगह मिलगी। उड़े सुर्ग में सुन्ना की नगरी बसा दी। उड़े अपना सारे रहं सैं अर मौज मारें। अर वे बूढ़ी माई ने अपना धर्मराज की कहाणी सुनी, उसका नेम करया अर तो उसने सुर्ग मिल्या अर उसकी गेल्या सारे गाल गली क्यां ने मिल्या। सारी बाण धर्मराज की कहाणी सुनियो, हैं, अर उसका दान पुण्य करियो, सबने सुर्ग में जगह मिल जाएगी।